जय जोहार, जय श्री कृष्ण संगवारी हो, स्वागत करथंव अपन के मोर राजा सीजी ब्लॉग में। आज मैं आ हूँ सरोना मा, तहीं बनबे मोर दुल्हनिया के प्रमोशन मा। अउ पिक्चर आत हे 19 जनवरी 2024 के आपके नज़दीकी सिनेमा घरों में। अब वो कहाँ जात हे, वो मोला नहीं पता हे, त आप मन ऐसे ब्लॉग में बने रहो। मैं अंदर के सीन दिखात हूँ कि कौन कौन आए हे अउ का का होवत हे, आप मन बने रहो। तो संगवारी हो, हमन आ गे हन, देख सकते हो लोकेशन। तो संगवारी हो, हमर पिक्चर के प्रमोशन में आए हैं। अभी मजा आएगा ना भिड़ू। और एकरे मन से आप मन ला मिलवाहूँ मैं, हाँ, तो आप मन ऐसे जुड़े रहो ब्लॉग में। मोर राधा सीजी ब्लॉग में आपके बहुत बहुत स्वागत है। Thank you so much. तो आप इतना सारा फेमस फेमस मूवी में काम करे हो, इतना फेमस हो, तो अउ तहीं बनबे मोर दुल्हनिया के फिल्म, मतलब ओकर बारे में का बोलना चाहते हो? तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। बस आपके द्वारा ये अपील करना चाहूँ कि हमारा पिक्चर 19 जनवरी को तहीं बनबे मोर दुल्हनिया लगने वाला है, तो प्लीज जरूर जाहू, देखू और झारा झारा मया दुलार दू। इतना सुपरस्टार, इतना सारा अच्छा अच्छा मूवी बना हो, त तहीं बनबे मोर दुल्हनिया के बारे में का बोलना चाहत हो? सबो संगवारी मन ला सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर फिल्म आत हे तहीं बनबे मोर दुल्हनिया 19 जनवरी के छत्तीसगढ़ के सबो सिनेमा हॉल में। तो आप सब ला झारा झारा नेवता हे, आप सब अपन परिवार के साथ पहुँचू सिनेमा हॉल में और अपन मया दुलार दू। जय जोहार। और फाइटिंग वाइटिंग के बारे में कुछ? शाबाश बेटा, बहुत बढ़िया। फाइट वाइट लेके बोलूँ कि वो तो ट्रेलर देख के समझ में आथे। आप देखे कि नहीं देखे ट्रेलर? हाँ, देखे हो। तो कैसे लगे ट्रेलर? अच्छा लगिस हे। अच्छा लगिस ना, तो पिक्चर भी बहुत अच्छा है और फाइट बहुत स्ट्रांग है। क्या बात है सर, क्या बात, ये बात है। फाइट हो, आप ला बिल्कुल मास पिक्चर कहा जाए तो बिल्कुल फिर फाइट वाइट में बिल्कुल कमजोर कहीं नहीं फिल्म। ठीक। मूवी में काम किए हो तो तहीं बनबे मोर दुल्हनिया के बारे में का बोलना चाहत हो? मैं ये चीज़ बोलना चाहता हूँ कि 19 जनवरी के हमारी फिल्म रिलीज होथे आप मन के नज़दीकी सिनेमा घर में। बहुत शानदार सिनेमा बने हे, रोमांस है, एक्शन है और इमोशंस है, सब कुछ ये फिल्म में मिली आप मन के। एकदम मसाला फिल्म है, सीटी मार फिल्म है, एक मास सिनेमा है जो एक छत्तीसगढ़ के जनता मन ला चाहिए। बहुत शानदार फिल्म बने, तो आप मन से निवेदन करता हूँ, आप मन जाकर जरूर देखो। और फाइटिंग के बारे में का बोलना चाहत हो? ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। फाइटिंग, अरे फाइटिंग तो भरपूर है। पड़े है। नहीं पड़े, मैं मारे भी हूँ, ऐसने नहीं है, बहुत सारा मारे हूँ। पहले बहुत मारता हूँ, ओकर बाद तो स्वाभाविक है कि विलन पिटते ही पिटते हैं। मगर पहले बहुत मारे हूँ, बहुत शानदार काम हुए है और एक्शन कुछ अलग तौर पे हुए है और सिनेमाटोग्राफी बहुत अलग हुए है। और मतलब ये बार जो सिनेमा बने है ना, बहुत हाई, मतलब टेक्निकली स्ट्रांग फिल्म बने है, बहुत शानदार सिनेमा बने है। आप मन देखो स्क्रीन पे तो ऐसने लगे कि नहीं, हाँ, कि बहुत बड़े सिनेमा है, बहुत शानदार सिनेमा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं अपन के रीना साहू और ये मोर बहन राधा पटेल और हमन आए हैं तहीं बनबे दुल्हनिया के मीटअप में। इतनी खुशी मुझे आज तक। तो आप मन वीडियो में बने रहो और का का होथे देखत रहो, मजा लेवत रहो। और कैसे लगिस वीडियो कमेंट में जरूर बताओ, लाइक कमेंट शेयर जरूर करो। और बहन ला सपोर्ट जरूर करो। फूलों के रंग से, दिल की कलम से, तुझको लिखी रोज पाती। कैसे बताऊं किस किस तरह से, पल पल मुझे तू सताती। छोटा सफर हो, लंबा सफर हो, सूनी डगर ला, याद तू आए। त संगवारी हो, देख सकथो का का हे। मैं बता तो, रसगुल्ला हे अउ आलू चना अउ चटनी अउ यार चटनी का रे भैया? नींबू, मतलब मिक्स वाला चटनी ना। मिक्स चटनी है। अउ ये हरे आलू गुंडा, अउ ये हरे पुलाव, पुलाव टाइप के हरे का? हाँ, रसगुल्ला। ये हरे पानी। ए फ्री बॉटल है, नहीं से। ये हरे पूड़ी, पूड़ी है नहीं, बड़े वाला। हाँ, मालपुआ, जो भी रहे। अउ देख सकते हो भैया मन ला, फुल वायरल मत कर। काबर? डर लागथे। तो कैसे लगत हे? खात हस त? टेस्टी। चल मंदी बता, मंदागिनी बता, क्या क्या खा रही है? जल्दी बता, नाम तो होगा कुछ। कितने शानदार विचार। आ जाओ। मैं ये बोलना चाहती हूँ कि तहीं बनबे मोर दुल्हनिया। दुल्हनिया पिक्चर अवइया हे, ऐसा ही फैसला हो गया। जेमा आप मन के बहुत ज्यादा चहेती कलाकार सभी अभिनेता अभिनेत्री को मैं यहाँ पर बुलाना चाहूँगा। अनुकृति चौहान जी, हेमा शुक्ला जी, दिनेश साहू जी, विक्रम सर, जीत शर्मा जी, और अपन मया दुलार जरूर। विक्रम सर जी। मोर दुल्हनिया मा आपके मतलब का कहना है? तो संगवारी हो, हमर पिक्चर लगत हे 19 तारीख के, जेकर नाम हवय तही बनबे मोर दुल्हनिया। त आप सब्बो झन नजदीकी सिनेमा घर म जाहू अउ देखहू, अउ बहुत बढ़िया पिक्चर हवय, अउ पिक्चर में मैं माँ के रोल करे हवं। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। अउ मोला पहिली भी आप मन जैसे मया दुलार दे हो, यहू पिक्चर में दुहू। अउ आप मन के मन पसंदीदा हीरोइन हवय अनुकृति चौहान अउ दिनेश साहू जी ह। तो जावव पिक्चर ला, मतलब जावव नहीं, जाहू मतलब 19 तारीख के अपन नजदीकी सिनेमा घर में, अउ जाके पिक्चर ला जरूर देखहू। अउ तहूँ जाबे नोनी? हाँ, मैं जाहूँ ना। हाँ। आपके चैनल के नाम? राधा सीजी ब्लॉग ला आप सब्बो झन देखत रहू इसने, अउ बढ़िया बढ़िया हमन के इसने वीडियो दिखावत रही लइका, त सब्बो झन एकर चैनल ला सब्सक्राइब करहू, राधा सीजी ब्लॉग। जय जोहार। आपका आशीर्वाद रही ता। बिल्कुल बिल्कुल, हमारा आशीर्वाद हमेशा है। टाटा, बाय बाय। पानी बोतल पी के कैसे लागत हे? बहुत अच्छा। लेकिन ते भैया ल पूछेस, मोला नहीं पूछेस। Sorry, sorry. दुख हे बहन। मोला बहुत दुख होइस। संगवारी हो, मोला बहुत खुशी होइस कि मोला फ्री के पानी मिलिस, काबर कि छत्तीसगढ़िया आदमी खाए भूखा रथन, खाए पिए बर आगू हो जाथे। यशस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं। खाए हस त कैसे लागिस हे? अत्ता सारा खाए बर मिले रिहिस ते ह। अब्बड़ अकन रिहिस ना, त काला खाऊं, काला बचाऊं, त नहीं खा पाऊं। मैं खाए हंव भाई, पेट भर के खाए हन, बहुत अच्छा रिहिस हे, टेस्टी नाश्ता रिहिस हे। अउ गुलाब जामुन। So beautiful, so elegant, just looking like a wow. Looking like नहीं, taste is a wow. Wow, wow, वाह, वाह। त भैया, आपके स्वागत हे मोर राधा सीजी ब्लॉग मा। त आपके का कहना हे तहीं बनबे मोर दुल्हनिया फिल्म के बारे मा? संगवारी हो, जैसे कि आप मन जानथव कि बहुत ही सुग्घर फिल्म आथे तहीं बनबे मोर दुल्हनिया, जेमा सुग्घर अभिनय करे हमर दिलेश भैया अउ उर्मी दीदी ह। संगवारी, पिक्चर अब और भारी तगड़ा पिक्चर हे, एक्शन से भरे हुए हे, काबर कि एकर ट्रेलर देख के आप मन समझ गए हो कि पिक्चर कैसे बने हे। भैया, आपके स्वागत हे मोर राधा सीजी ब्लॉग में। त तहीं बनबे मोर दुल्हनिया फिल्म के बारे में आपके का कहना हे? तहीं बनबे मोर दुल्हनिया। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। सब संगवारी हो, फिल्म आवत हे हमर दिलेश भैया के तहीं बनबे मोर दुल्हनिया, जो कि सुपर डुपर हिट होने वाला है। और बाकी तो ट्रेलर देख चुके हो आप मन, और बाकी 19 जनवरी को जाना है थिएटर में और देखना है तहीं बनबे मोर दुल्हनिया। और अपन अपन दुल्हनिया ला लेके जाना है, नहीं है तो बना के जाना है। अच्छा। अतके कहूँ, 19 जनवरी को देखे बर झन भुलाहू तहीं बनबे मोर दुल्हनिया। जय जोहार। शूट कंप्लीट हो गए हे, त हमन जात